देखो भाई, 24 तारीख के पिकनिक जाना हे। जे मन पइसा ल जमा नइ करे हे, तेन मन हाथ ला तो उठाव। सर, मैं जमा कर डरे हूँ। चुप बे मोटू, होशियारी मारत हस, साले कहीं के। जे मन पइसा जमा नइ करे हे, तेन मन ला कहत हों बे। साले बेवकूफ, टूरी मन आगू होशियारी मारत हस। बताओं का बे चिल्ला के, तोर फीस ला मैं दे हंव कहिके? नहीं ना भाई झिल्ली, कोनो ला मत बताबे यार। गाड़ी बुकिंग हो गे, अब खाए बर वहाँ का का बनाना हे, तेला डिसाइड कर लेथन। बेटा, खाना तो तुही मन ला बनाना हे, त बताओ, का का रांधहू रे? सर, सर, आलू भाटा रांधेंगे सर। हव, तोर बर लेंगे मोठला मोठला करिया भांटा, भांटा खाही। कमीना। झिलटी, माइंड your language. हर बात को मजाक में नहीं लेना चाहिए। त पिकनिक जाथन सर, त कोनो बढ़िया असन खाबो पीबो। यहाँ का आलू भांटा। अतेक चपर चपर करथस, त तिही बता डार ना, का बनाना हे? खाबे ओला? हव, खा लेबो। हमन कुकरा खाएंगे सर। छी भाई, तुही मन खाहू कुकरा उकरा। अच्छा, ते नइ खास कुकरा ला? हमन नइ खान कुकरा। सर, दिव्या कुकरा उकरा नइ खाय, ओहा कुकरी ला खाथे। शांत, शांत, शांत। एक काम करथन, तुमन जेला रांधना चाहत हो, तेला तुमन रांधहू, अउ तुमन बे, जे तुमन रांधना चाहत हो, तेला बना लूहू। अउ ते कोन डहर खाबे सर? मैं तो कुकरा डहर रहूं। का खुशबू हे यार, का बनत हे, जबरदस्त। छी, तैं काबर इहाँ सूंघे ला आय हस? लकर्रा नहीं तो। चुप, लकर्री। छी, यहाँ का खाना हे तुंहर? स्पेशल खाना तो हमर डहन बनत हे। कइसे सर, साग रेडी होगे का? हो, कुकरा ह चुर गे हे, धनिया डारे बर बाकी हे। आ गया, आ गया, धनिया वाला आ गया, धनिया लेके आ गया। लो प्रोफेसर, कुकरा में धनिया ल डारो। चलो रे, खाना ह बन गे, सबो झन खाए बर बइठो। देखो भाई अउ दीदी मन, मने मन म धरे रहू त कोनो ल कुछु नइ मिले। अभी भी मौका हे, जउन ल कुकरा खाना हे, तउन ए तरफ आके बइठ जाओ। अई, देख तो या, किरण जाके ओ डहर बइठ गे। मजा आ गे यार, भौजी हमर डहन आ गे। आ जाना, आ जाना, आ जाना रे। तुहूँ आ जाना ओ, तोर बर आरती लाने ल पड़ही का? नइ आस तो बोल दे, दम नइ हे। ते दम के बात मत कर, काकर बेटी हंव, जानत नइ हस का? हव, मोटल्ली, तोर दाई। ले साले ला, हमू खाबो कुकरा। दम के बात करथस, चल देखथन कोन जादा खाथे। देव तो जी प्रोफेसर, दू चार पीस कुकरा। कुकरा तो उरक गे हे सर, गंजी ह पूरा सपाचट हो गे हे। मोर खातिर तेहा संगी कुकरा खाए ओ। मोर मन म एक ठन बात निकलत हे, अगर ते परमिशन देबे, त मैं ओला बोलहूं। का? तोर मोर बिहाव हो जाही, मैं कमा के आहूं, त हमन दूनों झन अइसने बइठ के संगे संग रह खाना ला खाबो ना। दूनों झन के फैमिली प्लानिंग चलत हे का? काकर फैमिली प्लानिंग चलत हे बेटा झिरिटी? हमर राजा भैया के अउ किरण भौजी के।